जे पेन गा दछु हां घरे के भी उठी नै थिबे यार हां 3 बजा न होली पार में सकाल पे होगा ले जीवा भगवान नहीं सुने सुने सकाल पहला परिवार सब कल होती मनुष्य का हो जो होती होती परिवार के पुरे मार रे पिटती खाना दे बोले केनबा लाथे मारुती हां के भे सुख ने मने भगवान के भेने ने सुन पूजा करी के लाभ होने ने न भगवान की जदी डगबार अच्छे बोले के भा संसार दुईटी दरकार भाव भक्ति दरकार भगवान लागि और भगवान सोना चांदी भागवत रे पदे लिख ले अच्छा काम होइले मननीर मलजार देही उद्धव गंगा जल से मन दृढ़ कले पुता सबु सकल तीर्थ तो चरणे बद्रिका जीविक कारणे बोला अरे एंता सोना करबु रे बुआ ए त मरि जीवु भगवान के भेने कुछ नहीं मामू को ओ मां भगवान तो नहीं तू यार क्या काम चालीबो केन के हम तारा ए मा डरा जीवा अगर एक काम करो क्या काम करबी को हे तमर ना गा परिचय पत्र रे कहि करजो हे तमर ना गा परिचय पत्र ना गा भी कहबे पड़बा हो कहबार पड़सी पुता काय ठीक अछि हां मामू गो अरबी क्वेश्चन पिला क्या बोली ई गुरु न कले हे अर्जुन कहीं पाइब ब्रह्म ज्ञान अच्छा कुकरा नो मारी ले मिथुनो काहे पाए बुले पीस कॉल जाती चा मानो जानू दिले भी जदी देइथबा बले गुरुंकर नाम प्रचार करबा जरूरी है काना कुकरा मान से बोलतो अगोई गुरु ब्रह्मा की गुरु विष्णु गसते गुरु महेश्वर अगो गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गसते गुरु महेश्वर अगो श्री गुरु चरण रे गो मोर कोटि नमस्कार अर्जुन कुमार बोले चपेरे पिला गुरु ते मोहलो आको भरुआ हकारी रे जते गोते तंकरो के घर आगो पोसहटे मो प्राण लाभ लागिरो इला बहला गिरो गो बिरात इला लागिरो तो मोर गुरु नहला कुमार तार घरेला भरुआ कानी कानी पोस्ट थला मोहखंड कौन थाना हला तुरेकेला केला जिला रखला बलांगी अच्छा ए मा तमर गुरुटा गलावेले पुता यहाँ दे तम निजटा खाइ जो आ काट मते भी पचरासी हां बोले तमटा खाइ जो अरे मते नहीं जानबा कृष्ण बोले दुती आसी बोली मामू गो क पुता ई मोर भरा जवानी ए मामू दिसु केड़े सुंदर ई धीरे धीरे कहू छे गो मामू ई सुनता ना धीरे धीरे कहू छे गो मामू
ଶୁଣୁ ତାନାଟା ମୋର ଇ ମୋର ଭରା ଜବାନି ଇ ମୋର ଭରା ଜବାନି ଏମା ବୁଦ୍ଧି ଚୁଚା କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ଇ ଧୀରେ ଧୀରେ କହୁଛେ ଧୀରେ ଧୀରେ କହୁଛେ କବିତା କୁଟୁ ବୋଲି ନାମ ମୋର ଯାଦୁରେ ମୋର ଘର କୁଟୁ ବୋଲି ନାମ ମୋର ଯାଦୁରେ ମୋର ଘର ପଚମହାଖଣ୍ଡ କଟେ ମୋର ଜିଲ୍ଲା ବନାଇର ଧୀରେ ଧୀରେ କହୁଛେ କବିତା ସୁଧାନା ମୋର होए होए पछे बाबू हेला हिंदी करी मामी कथाबार्ता ने कहब हिची करी मारबो ओय जेन कथाबार्ता होछु जे ई छुआ पिला लागिलो हजार हजार टंका खर्चा करूछ शह शह टंका सरी जुछे तो भी पिला छुआ बाके मन नहीं मन और नहीं। केन न परा रेलगाड़ी चलला के ताके पिला छुआ होछ ई तो गईटा एभर कथा कहू एबरे इटा मोर बाप दादी पुरसा दिन माई तोर बाप दादीर पुतार दिन ई रेलगाड़ी चलले छुआ पिला होथिला आगे ई लोहार रेल टिकट देखितिलो हां अच्छा ई लोहा टिकट बाहर आगे लोहार टिकट थिला तनके से पुठा वाला बाहरला ए पुठा वाला जानसी एबे सिना कागज के ऑनलाइन टिकट टाड़ा कर दी बाहरी ओछन होय आगे पूर्वे कहनो अच्छा ई भी कहले कथा मैं भी दुई नने नहीं देखी अच्छा जाके जदी छुआ पुता ने ही पारू छे बोले जारे गोहटिया मकरदम घर के जा रेल टिकट टिके ये मानिया गरीब दुखी कहीं जाई पारबो विदेश विदेश देखु सुका जार पैसा तार भरसा हां जे अच्छे तो उड़ाजाहाज बसला नहीं तो घर लोग जे रेल टिकट के आनी करे पुता अच्छा एंता कोड़ी करे एंता सुमे दोथिले अल्लो का किली बिली हेते हैं इकरा मुसिया सिल्क मुसिया लोग एंता रेलगाड़ी के सुनात नहीं सुनाते नंबर मैं को तो गाटा एभर कथा कहू छे एबर से मोर मां कहि छे जे तोके कहू छे अच्छा মই जेते बेले गिरे थी 3 बছর हो थई कहनो को मते 3 वर्ष हो जे मोके बड़ जोर धरी देला कहन ये बुआईटा तो दे चोर घिचला न है ताहले ये हाथ गोड़ मना सना सनी गोला जे होय होय ऐसे नेले मुई जन्म हेनी जे हमर डिस्ट्रिक्ट ने टॉप तार माने पाठ पढ़ा पड़ी थी पाठ पढ़ा पड़ी थी मुई जेन दिने जन्म हेनी जे हे दिने मुई 49 केजी थिनी कहनो ए मोर बाप ए मोर केते केजी 49 बुआ तू केन डंगर नु बाहर आलू रे डोगरन न माने जन्म में बाके 49 केजी बिले मामली बाटे मामली बात जे जोर ही गोला जे मोर आई बुढ़ी कहनो अच्छा अच्छा हाथ रंगा जोड़ाते जोड़ाते आर देशण के बाटला आर मुखे दला जे पुता है दिन नो जोर तो दर खांसी को उल्टिया मुई जोर के आनी चाहे तोते जोर नहीं अंबर बो नहीं तोरा ले कम दो में देखनो ई मोर शरीर के देख अरे ढोल खोल के देख तोर मार कलजा हन ताले हुनार कलजा नु भी बड़ो छे मुई 50 माने कलजा तो ताल 60 पुरुल भी थिबा तोर मार कलजा हन तारा 12 पुरुल रछे गो मुई 50 केजी बेले मोर मां केते क्विंटल थी बाल जान नमस्कार गो बुआ तोर एले माता ठीक है सुगी को ने मोर बॉडी के देखले सलमान खान खस मामू को ए पिला सुन हां जे गुटे कथा हां मोर मन ठीक नहीं न केंदा ई बाती बाती लागु छे के पाती लागले पाती ओए के बोलसी सुन ये जने मते जे देखता दूती दूती बोलार मुझे का भी लगे छे क्या बोला दूती का बोला जे सामान्य कथा कोई नहीं पानी एटा केता सामान्य होबा होय गो दुती का आज्ञा हेबानो एनी जे लोग कहले टिए कथा लमाबो खचड़िया कथा कहबो आज्ञा कथा दिलो मुछे बाबू आगो मैं सुदु बुदु बोली आती नहीं कि पेंटिंग करके गले ढोलिया टिए कथा कहबो कथा लो आज्ञा कथा लमाले कथा लम्बा से कथा ए कथा तुम पर आगे मैं तुम पर जति जानी चुके बोल छे ए माहे बाप दे
करने न पुता ଖାଲି ଟୁକ ଟୁକ ମୁଁ ଜାଣିଛି। हाँ ए कथा बेले मते जोना नहीं बोले के डाकुतिला डाकी दे ଡାକି ଦେଖିମି। हाँ ओ डाकी दे के ना जा କି ମତେ କିଏ ଡାକା ଦୁତି ଦୁତି ଗୋ ମାମୁଁ କି ଦୁଲୁକି ଉଠୁଛେ ଛାତି ତାକୁ ଉଠୁଛି ମୋର ମନ ଜାଣୁଛେ खूब दुलकु जे बेला आयुर्वेदिक औषधि हो କାଣା आमर शुक्रर बापा लगे जीबू ଆଚ୍ଛା आर 10 टंकी ते नाबा भेलुआ गोटे घेने आनबू भेलुआ ଆଚ୍ଛା भेलुआ ଆଚ୍ଛା କଲାଟା कोलाटा मुड़ी के काटी देबू पुता आर जोए ने टिके देखे देबू आर भेलुआ तेल जदी बाहरला खिला गोटे आनबू आर 7 थर एंती छाती ने देबू ବରସିଆଟା ମାରତିରେ ଶିକାର ଗଦାତି ପରେ ବୁଲିଆ ବସେଲେ ଘା ନେଇ करे କି ମତେ କିଏ ଡାକା ଦୁତି ଦୁତି ଗୋ ମାମୁଁ କି ଉଠୁଛେ ଛାତି ଏ ଡାକିଲା ଜଣା ନ ପଡ଼ିଲା କିଏ ଡାକିଲା ଜଣା ନ ପଡ଼ିଲା କହ ଗୋ ମାମୁଁ ଛୋଟ ଦିଗ ତତେ ଲୁକି ଉଠୁଛେ ଛାତି କି ମତେ କିଏ ଡାକା ଦୁତି ଦୁତି ଗୋ ପିଲା ଲୁକି ଉଠୁଛେ ଛାତି ମୋ ପିଲା ରେ ଲୁକି ଉଠୁଛେ ଛାତି ମୋର ମାମୁଁ ଗୋ ଲୁକି ଉଠୁଛେ ଛାତି ए और सटा के परसटा ए और सटा के परसटा ए तोही पसी गला लोम बेटा ए तोके हल्ला मोके नहीं ओके नहीं ए मोई पिलार गोटे टी ए तोल तली तली ऊपर तली ए आर दुई हाथ तली पेला पड़ी क्या काना बोली देखो एटा तमर महिला मन करता इटा केनता हमर महिला मन कोटा महिला मां बोलबो महिला बोले टुकेल न करता इटा केनता टुकले कर कामे অর্ষটা কে পরশটা আর তুই পশি গলা লমঝাটা তোকে হেলা মুকে নে মই পিলার গোটে টুই তল তলি তল উপর তলি দুই হাতে ধরি পেলা अच्छा अच्छा এগে এভে সিনা মশিন ফসিন যুগ হি গলা আগে পূর্বে তুমি টুকিল লোক মানে ই কাম নে করুতিলে গোটে প্রকার নেই চলুথি মারিও আর কহেনে मोरा लानो छताला मोहरा के डबल छ হ্যাঁ মহারা বিজবা সবু ଯିବା बुझ भाई যে हां जे বুঝি নে পারলো बुझिने पानी অর্ষটা কে পরশটা বনিটা হেলা মশলা আর হলদি ओहो ये खड़ा वाला खड़ा वाला अच्छा अच्छा অর্ষটা কে পরশটা তই পশি গলা লমঝাটা ओए गार छ लम ढका मिले काना रे से लाल मिर्चा गो ढेकी थी ओहो तही पसी गला लमझाटा राइट राइट तोके हला मुकने मोई पिलार गोटे टुई सी इटा काना है लेसुन ओहो गुटे न जेंती सी मोई पिला गोटे ने गुटे डाले लेसुन पालसी। दुईटा खेंदा ने नता तल तली तली ऊपर तली दुई हाथे धरी पेला माइटा काना है तले गोटे पखान सील सील उपरे गोटे पखान लोढ़ा लोढ़ा मसाला बारसो जे दुई हाथे पेला पुली नहीं कर सके तम टुकिल लो ओहो एबे सीना मशीन है ला ग्राइंडर फ्लेंडर हला ने लेटा बोले यहाँ से क्या बोल भाई तो ए दुल कुदुला दुल दुलु ता गुलगुला खा उसुता दुल कुदुला दुल दुलु ता गुलगुला खा तपट दुल कुदुला दुल दुलु ता गुलगुला खा बास अरे ता गरम ता तबु बोले जदी केनता केनता हे गला बोले केंता केंता झाड़ा पेट गणमण गलाले फिर आयुर्वेदिक दिया जीवा आयुर्वेदिक बोले काना है गुड़चा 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 दोनक पे दार गुड़चा गुड़चा बटा हे मते किए डाका दुती दुती गो पिला दुलुकी उठुते थाकी मोर पिला गो दुलुकी उठुते थाकी ए
मन जेते कहू छु बोले तोर कथा के मते सुनि के पूरा राग लागी जासी मिर्चा नहीं लगे अरे बरमसिया एक गाड़ी में 4 ड्राइवर एक गाड़ी में 4 ड्राइवर 4 ड्राइवर में एक सवारी 4 ड्राइवर में एक सवारी उसका पीछे दुनिया सारी उसका पीछे दुनिया सारी तोर दिनर कथा मने कहला हम्म ई तोर दादी पुसार दे देखि छु गुटे गाड़ी मोर दादी पुरसा नहीं मोर दिनर कथा कहसी मैं जे मोर बाप मैं तते कहि दउ छे गुटे गाड़ी के गुटे ड्राइवर चलासी चलासी जदि ड्राइवर के असुविधा हला बोले हला बेले मालिक माने नो ड्राइवर लगासन लगासन अरे तोर गाड़ी ते 4टा स्टेरिंग भी रखि छु 4टा स्टीयरिंग फेर আছে 4टा सीट আছে 4टा सीट ने ना गोटे सीट আছে अच्छा 4टा स्टीयरिंग ना गोटे हां मागो इडा काना होचे हे होचे दंड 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 के बुझले पैसा खंड नहीं हेले दंड लंड बंड है दंड बहुत गेन कोदंड धर दंडे दंडी छ दंड का असुर दंड धर पदरी काली पादरे दंडे मते कृपा करो बोला दंड नर साई तो प्रसादे मुई दंड धर प्रभु दुख को खंडन करो गोपी गण को कल लंड भंड भंड बोका असुर चिरिल तुंड अगा बोका से दुर्दंड दंड अनुपासे आसी कासी भासे डंबरु धर पासंड बोला शरीर ज्ञान न ज्ञान नहीं ज्ञान ने नो हुई आसन ठानु आसन आसन ने नो जनु क्या ठारू क्या नहीं ओ क्या ने नो और कली जुगे मां बुआ के छाड़ी देले श्रेष्ठ भगवान आरो ऐसा मां लागले नहीं नहीं कथा के गोटे छाटांग पुराण लेखु छे मुई छाटांग पुराण अच्छा का पुराण बोलू छाटांग पुराण गोटे लेखु छे हेती पहला पद लिखाई छे सारा लिखा हला मां बुआ के छाणी करी कली जुगे पूजा करूछन पुतला राइट हेती लागे कुकुर जे करी देवता साले में कुकुर भी सामान्य लोग नुहे छे एक गाड़ी में 4 ड्राइवर में एक सवारी उसका पीछे दुनिया दुनिया सारी सारी इटा होचे शरीर ज्ञान शरीर ज्ञान और कथा जेते बेले माने मोरी नहीं जासी माने मरि जासी मोरा खट गोटे हंसत खट के लेहते दस उल्टे दसो सटा हला जे गोटे गाड़ी गुटे गाड़ी हम तार लागी गुटे रथ है सीटा एक गाड़ी में 4 ड्राइवर आगे 2 पछे 2 ने बोले पुता से गाड़ी चली बनाई हां आगे 2 पछे 2 ने बोला हो नहीं चले एक गाड़ी में 4 ड्राइवर 4 ड्राइवर में एक सवारी बोले के सवारी बेले से मुर्दार अच्छा ताकि जेते दूर भी राम नाम सत्य है उसका पीछे दुनिया सारी पीछे काजे दुनिया सारी ये मोरो कोसिया ये मोरो भुरागो ए मामूर संगे क्या के पोछे पुता जेके तोर ना संतले पड़ी जीवा बोली गोटे बोले पड़ी पुडा जीवा बोली जेके तोर एटा मुई अभिनय करू छ अभिनय आगो ई जीवती बजा भाती रति को मोरी गले नै नकिती ये माला तंतरे केला लीला कोरी तोई बोदेई देखोंदी के पिला तोई बोदेई देखोंदी ओ भैया तू फरका विक्रम कागो मामू झटा दिगत लुकी उठते छाती ई मते ये टाका दुती दू दिग पिला लुकी उठते छाती आतते को लुकी उठते छाती ए मा कली जुगिया बाजना ते बजावी के बोली क्या बाजना इला केनता बाजना है जेते बेले हमर 2019 कोड़े ने हमर भारत के क्या बेमार हला जानसु कोरोना बीमार हितला कोरोना बेमार नहीं हला हां हे कोरोना बेमार रो बाजना ते बाजवा चुप है बीमार से बाजना हो जानी केड़े सुटे लोग छोनार देखता जेते बेले हमर भारत के कोरोना बेमार नहीं गला देशवासी हुलुस तुलुस हे जुतिले सब कथा रे बाबू यादव तो भी तमर काना बलसन बेमार ने पीड़ित कोरोना बीमार तार चोट नहीं निकला ताल पहला करी दिमाग लगला हमर ओडिशा सरकार नवीन बाबू का बोले ए तक गिना चाकड़ी गिना लॉकडाउन पहला कर देला लॉकडाउन कर देला 3-4 दिन थबला और मोदी बुढ़ा से गोटे विचार कला ए तक खिच चाकड़ा शट डाउन लॉकडाउन और शटडाउन कर देला के लोग के ई गानो से गा जे नि पाले निजर बुआ संगे कथा बाके लोग के डर तन के पब्लिक कना विचार कले गाड़ी गिड़ी रागिन बेमार छाड़बा मास्क पिन गिड़ी गिन बेमार छाड़बा ए मास्क पिनला के पुता बेमार खरा खसरला जे कहरीर तो लॉस नहीं लॉस खानी बेले मुई तोर काना लॉस हला तार सुबह उचले जानी प्रोग्राम पति बंदी गला कि लॉकडाउन ले के तकबा
যে মুই ফ্যান্সি সামান আনি কোনি পুতা আচ্ছা আচ্ছা সবু বিক্রি হেলা মোর লিপস্টিক বিক্রি নি হেলা না এ কই সবু জিনিস যে লগাবার জিনিস বিক্রি হলাই লিপস্টিক তো দুরিয়া নথিস্তি গো দুরিয়া উদ্দেশ্যে যে क्या करो एबे तो मास लगा मुना गो हरियार क्या कर मु लिपस्टिक वाला मा दुई दुई सौ टका तो सब ठीक देली से बाजना बाजा ए मोते के लागे धोते गो तुझे चाहती पर पिला को दुलू की तुझे चाहती फैंटी फैंटी আজিকা শুভ রজনীরে মঞ্চাসীন হউথবা মহান পৌরাণিক দণ্ডনৃত্য রাধা কৃষ্ণ প্রথম ভেট উক্ত নাটকরে মনোমুগ্ধ হয়ে করে আমার বোবা জনে সমস্তঙ্কর কলারে কোড়ে কোড়ে টোয়া ম্যাজিক বালেরে সমস্তঙ্কে আমার সমস্তঙ্কে ଦେଇଛন ତାଙ୍କ ଗୃହରେ ମା ଜଗଜ୍ଜନନୀ ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁରାଣୀ ସଦା ସର୍ବଦା ବିରାଜମାନ କରିଥାନ୍ତୁ ବୋଲ ଆନନ୍ଦ ସାଗର ବାର ହରି ବୋଲ ଗ୍ରାମର ମଙ୍ଗଳ ବାର ହରି ବୋଲ ডাকি দেখছি ডাকি দে মামু গো আগলি নিজ পুরে থাই জানিলে তুতি ছাড়িবা হারিলে কুহ পিরতি তবে তো নন্দমতি সবে মুখ ছুটি কুচ্ন মায়া রে ছাড়ি ন কুহ হেমন্ত সময়ে দূতিকা বিজয়ে হরসানন্দ কুমার গো হরসানন্দ কুমার হইকি কলা কেন আপধন নীলমণি কুঞ্জ বিহারী দীনবন্ধু দয়ানিধি আর তুমি কাঁতি লাগি ডাকলো কমর ইছন মন টনটনা উলগিতে হচ্ছে আগই দুতিকা বইলা মোহন রাজ কি কাজে চুমজিল মতে আজ আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তি জানো নাহি কি রঙ্গা অবতার জহি পাই কিলো গোপালুনি তুলে মুহে এ করি নাই রাস গজ দেবস্য সজনী গো হেলে গোপী মানে হেলে নাই সজনী গো কাঁতির লাগি মতো ডাকলো বলুছ দেখো তো পিলা মুই তোমার ডাক শুনি করি ঘর উতরছ দিউছে দেখো তো এন্তা রাতি নেই ডাকো বাবু ডাকবো তো মতে দিন বেলিয়া ডাকো মুই যেতে দূর যাই পারছি সতে গো ই গলা রাতি রে দেখিছে মুই কেতে সপন কেতে সপন গো রাধা মাই মো জীবন গো রাধা মাই মো গোলা রতন
बादंती पलंग के बसी बम अंग कुमर दला आउसी दे अंग कुमर दला आउसी देखी करी एंता तोमर देह केंता सुसरे देला परे रत्न पलंग कर जेते बेले मैं सोई छे गो तो ती मोर माई आसी करी मते सुआली देखुछ अच्छा केंता আগতা হস্ত লাগতে গমনিদ্রা ভাঙতে তা হস্ত লাগতে গমনিদ্রা ভাঙতে আউ দেখিলি পলকে মোর রাধা নাইনো গো রাধা মাই মোর জীব জীবন গো রাধা মাই মোর গলা রতন পলঙ্ক উঠিলি সহি গম রাধা মাই মোর পাশর নাহি গো রাধা মাই মোর পাশর নাহি পলঙ্ক উঠি করে যেতেবেলে দেখুছ ধন মোর রাধা মাই আর মোর পাশে নেই अरे तोमर पासे बसली কেনকে? सुतरे भी देखला আর দেখ তোতে চেতে দি করে ফারাল আগ হেলি হতা সনো বুড়িলা মোর কারছনে তো কাটা তুই ফাপড়ি জাঞ্জরি হউছু আরে সমলা সমলা বলছো তুমি কিরা জিরা সময় বলা কেমন যে তোর তি সমলা বলুছে কেন হেলি হতা সন বুড়িলাম তিলা কিনরু তিলা না 5 লক্ষ ছেলা সমস্ত দেখছো এ কোনকরি না পড়ি পড়া গলে তুই ধরি আনিছু তো কে নি না বদনাম আরে ভাবা ওই ধরি আনছা বরমসিয়া ওতে নিন্দা করছ দেখছ এতে লাগি সমলা গো গলা কা সেই জবর আরে তুমি কি খাও মা তুমি এই সব মোর হাতা চাতা বুড়ি গলা কিনে সখা এটা বুড়ি গলা যে মই যেন কথা কইছি রাইট মতে যে পৌঁছে বলবো যে এটা তো তুই দেখলাকে যদি বিঘোষ গল তোর সম্পত্তি স্বপ্নাতে যদি সিরিয়াস এলো না বেলে এন্তি আমনা সামনা হেলে তো বম ফুটি করে মরি যাবো দেখলে তোর মায়া হিজব এন্তা गोटे কথা আছে বাবু हिंदी में पदे लिखा है प्यार करने वाले कभी डरता नहीं नहीं है नहीं है कोहरो बारिश थिले बुढ़ी बेल मोरबी আগ হেলি হতা সনো বুড়িলা মোর গিয়া মোর মাই হসি হসি মতে দেলে চুমন দেলে চুম্বন গো রাধা মাই মোর জীবর জীবন গো রাধা মাই মোর গলা রতন আগ জগদূতি আজ রজনী আনি ভেটা চন্দ্রবদনী মোর কথা মানিকি জীব শুনা মোর কথা মানিকি য মোর রাধা মা কেন্দ্র মই মজলানো শুনি উঠে এটা আগ জগদূতি আজ রজনী আনি ভেটা চন্দ্রবদনী আগ গীতে গদা ধর কলে রচন গো রাধা মাই মো জীবন জীবন গো রাধা মাই মোর সুন্দরী মাই মোর গলা রতন ओए गोदुती सासों की जरूरत है जैसे सासों की जरूरत है जैसे जिंदगी के लिए बस एक ही सनम चाहिए आशिकी के लिए
सांसों की जरूरत है जैसे, सांसों की जरूरत है जैसे, जिंदगी के लिए बस एक सनम चाहिए, आशिकी के लिए बस एक सनम चाहिए, आशिकी के लिए। দুতি গো আগো এথুকু উপায় করব হন মনে সুমরিবি ধাতা বচন ইমা মধ্যে মধ্যে হতি কহতি দুতি আর কহ কাহ পাতা বলু চমতি তা পাছ কুদিবি মুহি মুহি আগো কহিবি বচন কহিবি তা মন কলা কেহু বাপ ধন গো আনি তোমাকু দেবি ভেটাই গো আগত শ্রীকৃষ্ণ বলন্তি 16,000 মধ্যে রাধিকা বড়ে সুন্দর বিশেষ অটে সে রাজ দুহিত তাপাসকু দুতি চড়া দুহিত মুটে রাজতনয় এতে বলি হরি দুতি কর ধরি সজনী গো চতুরি মো রাধা মাইকে দেখলা দিন দুতি মতে ভাত পান কিছু নি সমবেগ ধন শুইলে মতে নিন নাই পড়ুছি মোর মাইকে পাইবা লাগি মু কিতি চেষ্টা করি দেখি নিনক ধন তুমি যে মোর মাইকে তে কেন দেব গো শোনা আপনাকে কেনটা করছে সো দেখি এটা মাইকে কইতে না এখন চেঞ্জ করবি অনি জমন বুঝনি এই কথা যদি আগন মতে কই দিতে বলে আমি দুই হাত ফসরি দিতি যদুতি কথা শুনো ওই গো হে রাধা কে তুমি মকর বলছি এ রাধা কে তুমি সমকটা বলছি এ রাধা কে তুমি গজাম বলছি এ রাধা কে মকর কে কেনে এন্তা কথা বাতা কইছি ও ভগবান এ রাধা কে তো গজামু বলছো গজা নকতে না বলছি গজামু বলি বলছি মুড়ি বলবা গজামু বলি বলবা চল মুই নেই কে তাহলে এটা আমার দুতি নু হয়েছে সখা দুতি নিচে বলে দুতি আমার এটা আমার দুতি নু হয়েছে কথাতে পত্রামা क्या बोली পরীক্ষা টিকে হেবা এবে এবে পরীক্ষা হেবা ये पेपर केने दबा আগত কেউ দুতি নাম কহ বুঝাই ए ठीक पल्ला एटा कहबा त नेसी সত্য ত্রেতয়াকু দেবু মিশাই পিতা মাতাঙ্গ নাম লাগিথিব আগ দ্বাপর কলির ভাবার্থ দেবগ শুনিবে সভার জন আগ বিবিসহর বলে উত্তর ন দেলে আগ বিবিসহর বলে উত্তর ন দেলে ই পলাই যেবু বহন দুতি কাল কহ চারি যুগ সত্য ত্রেতয়া দ্বাপর এবং কলি बोली সত্য যুগে তোমার মা বাপার না খায় না তোমার না খায় না कहना পুনি কেন তিথি নগরে মানে জন্ম হইছিল চারি যুগর জন্ম টিকে কহ से কথা इता क्या बोल संसुर पेलु एंता लोग के ने मा मुई एंता लोग संग संग है ने घर के डाकी कर गुटे माने जानता पूजी देसी ने पूजी ने डागबा आरो खा भात डागला देख আর মতে পচরো যে তুমি দুতি চারি जुगर কথা কহ তুমি তোর মোর যদি দুতি হিতিতে সখা
मोर एते गुलगुलान सोहेनी बारते क्या गुलगुला हेलानी गो আগো ই মূর্খর আগরে শোভা পায় কি গো তাকু দেলে গুয়া পানো मुई मूर्ख অতি মূর্খ আগে পড়িলে কি হেব সাত খণ্ড রামায়ণ आगो ज्ञानी सिना जाने ज्ञान मार्ग कथा मूर्ख की परिब कही पान पापुड़ा को घुसुरी चबाए कुकुर खाए की दही केबे घुसरा पान खाबाटा देखिछु कुकुर केबे दही खाए दही खाबाटा देखिछु তোকে আন্তে আর ঘুষরা কা কাম করছি আরে নির্বুদ্ধিয়া আরে রে নির্বুদ্ধিয়া করম ফটা জ্ঞান নাই কি রে ঘুচুরি পেটরে হই ছুজাত আরে বিদ্যা ন পড়ি বিদ্যা কহুছু আরে উলু এ তুই নারী তোরা বুলু ই 3 লাখ টাকার গাড়ি নে বসিতিলে ঘুসরা কেনটা করবা ঘুষরা কে যদি পালিছু বলি 80 লক্ষ টাকার গাড়ি দিতে ঝুনিতিবু হ্যাঁ হলদি তেল চন্দন দিনে কর লাগি লগে করি তাহাকে শ্যাম্পু আচ্ছা শ্যাম্পু হুম্পু লগে করি তাহাকে সুন্দর করে মাটি ঘষি করি কার ভিতলে নদী লদলু বলে বি সে উতরে দেব যে জায়গা কে গলা উতরে দেলে বলে নে কেন মানে রাতে দিনে দে সিধা একটা সঙ্গে আবার মালিকে বলে দিবা এটা आगो संभाल प्रहार करुछि कांड তোর না দিবা মারি দে देह तोर बाजिले हेब खंड खंड गछिड़ी जीव गंडी मुंड आगो एबे तू होई बुरुंड न जानी मो संगे करू अछु बात पुटकी ननी सिगन नाखी ढमा नाखी तुई तो केते शिखी अछु नाट মামু তো আগো ই উলুকা বেতরা গত মতে ঘর আছে কাহু জানিব গুণ আগো রাত্র থায় কাক স্নান করই বিষ্টা ভোজন मकर आगुणी की बसन होइब वांस की हेब चंदन सुआसिना भजे राम कृष्ण हरि काक की सुमरे राम আগো সাধু সঙ্গ তরে সঙ্গ হেলা লোক আপে সাধু হই যায় হীনজন সঙ্গে মিলামিশা করে হীন বুদ্ধি সেই পায় आगो यारे पर्वत से आरे पर्वत मझिरे पड़िला सीसा तोर प्रथम गुरु को पचारि आसीबु बाघा कुछे किछे मूसा बाघा कुछे किछे मूसा आजी दूती बाघा कुछे किछे मूसा बाघा कुछे किछे मूसा आजी दूती सखा एंता चाणक्य विवाद रे जदी पुलिस होना लगले तो 7 दिन साधारण तेल भी डोना नहीं सरे এন্তিকে सत्य त्रेतया द्वापर एवं कली चारि जुगर जन्म पत्रे छे चारि जुगर जन्म कथा कह হেন্তা আগো ই ললিতা দুতি আছি অছি মুহি হ্যাঁ। আগো আদ্য জন্ম কথা শুন কনেই সত্যরে গোলক পুরে জন্ম আগো সুনীতি বলিন মহার নাম গো অগ্নিকার উচি মোর পিতা आहा আগো সত্যরে খাবলি মাতা করোনা নাম नाम আগো ই সত্যরে খাবলি মাতা করোনা नाम মাঘ মাছরে জন্ম চিরিপতি প্রবাদ পিছে দিছি আগো ই ত্রেতয়া যুগরে অযোধ্যা নগরে হ্যাঁ, হ্যাঁ। আগো জন্মিলি চন্ন চিতার উপরে উপরে। আগো চিতা বনবাস কালে মোহন হ্যাঁ। আগো অচ্চ মধ্য যজ্ঞ কালরে জানো। এই ধরিছিল মোর হাত হাত। আগো ই বৈকুণ্ঠ জীবারে গো কহিল মুঠারে আহা। আগ পারে হেবা মিলর দুই জন শুনো দেই করি শুনো
পিতা আগো গান্ধারবি বলি মোহর মাতা গো নীলছে নমর পতি তোর মা গন্ধরি আগো আচার মাছরে গো শুক্ল দশমী রবিবার দিন যুক্ত চিরি পতি গো আহা বেল মতে তুতি নাম দেল মতে দুতি নাম দেলে মতে দুতি চিরিপতি রবিবার দিন যুক্তি রবিবার দিন যুক্তি আগো বাবু সত্য ত্রেতয়া দ্বাপর গলা হ্যাঁ কলিরে কারু কলিযুগ এ মা কলিযুগ আছে তাল আগো ই কলিরে ফলাট নকরে জন্ম হ্যাঁ হ্যাঁ আগো ই রমা দেবী অটে মোহর না আগো সৃষ্টি ধৈর্য বলি মোহর পিতা গো সুকান্তা বলি মোহর মাতা আগো কার্তিক শুক্ল ষষ্ঠমী মামু গো আগো কার্তিক শুক্ল পঞ্চমী আগো হস্তা চন্দ্র বারে মা জন্ম হইলি হ্যাঁ হ্যাঁ আগো হস্তা চন্দ্র বারে মা জন্ম হইলি হ্যাঁ হ্যাঁ তোতে বুঝাই কহিলি বাপ ধন লেখে বিবি লেখে সারা বিবি সরহীন লেখে বিবি সরহীন গমন লেখে বিবি সরহীন ওহো এন্তা করে তুমি চারি যুগ জন্ম হল তাহলে আমার দু তিন সখা যে সজনী গো এবে তো জমর মাই কেন দেব ওই তো মনে করে আর দুই হাতে নেই কি দুটে হাতে নেই বাজে তালি গো বনমালি আর দুই পতরে নেই বনে নখলি আর তোর কথা পড়ি গলা জনা গন দরকার আর তোর কথা পড়ি গলা জনা গন দরকার এ পিলা আর পিলা গো এ বাবু আর বাবু গো আর কে পিতল দিয়েছে সজনী জস না যে মোর মাই কেন দেব জ কথা পছরা আমি কানা কি গোটে তালি নেই বাজে বলুছ পচরা বতাল মামু গো মই কে ছাড়ি ই মতে গুটে গুটে দেব কহি বনমালি আগো গুটে গুটে করে বুঝাই কহিলে গুটে গুটে করে বুঝাই কহিলে গুটে গুটে করে বুঝাই কহিলে কি তোতে ঝুলাই দেবি ফুল তুলি বনমালি ই মতে গুটে গুটে দেব কহি বনমালি
পাঁচটা কৃষ্ণ ভিতরে পঞ্চকৃষ্ণ পঞ্চকৃষ্ণ বলছো 5টা কৃষ্ণ অছ প্রিয় রাধা বলছন পঞ্চকৃষ্ণ বলছন হ্যাঁ হ্যাঁ পাঁচটা কৃষ্ণর ভিতরে তুমি কেন কৃষ্ণ আসিছ আচ্ছা পাঁচটা কৃষ্ণ তুমি কেনতা করে জন্ম হলো কে দিন থিলা কে বার থিলা কে নক্ষত্র থিলা কে তিথি থিলা কে মাস লাগিছিলা আর তুমি পাঁচটা কৃষ্ণ জন্ম হলো সে পাঁচটা কৃষ্ণ না কাকে না গুটে গুটে করে কহব আর তুমি কেন কৃষ্ণ আসিছ হ্যাঁ গো কাহাকে হরাবার প্ল্যানিং করছ এই দুনিয়াতে 5টা কৃষ্ণ অছ তোমার ঘরকে লোক কে গলা মনে করো স্পেন করে দেলু বসালু যাত্রী বনালু কেনতাগো মামু কি দাদা ভালো ছন পরিবার ভালো ছন বুড়া বুড়া কেনতা আছে আয়োদা কেনতা আছন সব পিলা কেনতা জয়েন বাড়ি কেনতা চাষবাস কেনতা আছে মনলু পচরা ছন মই কাজে মধ্যে পচরা দেমি তোকে পাঁচটা কৃষ্ণর জন্য মতে কইতে বুঝে কৃষ্ণ নেই আগ বলবন্ত ঠারে বলবন্ত সিনাম প্রকাশ হি যুদ্ধ কর্ম বলহীন ঠারে বল দেখাইবা নুহই ক্ষেত্রেঙ্গ ধর্ম আরে রে তুইলে নাকুনি মু হেবি ছাপুয়া গাড়িরি মন্ত্র রে করি অনেক দেমি কাগো মতে নাংসা বনাবে বলে পেটি দি ভরবার খেলা আগো ই তুইলে নাকুনি মু হেবি ছাপুয়া গাড়িরি মন্ত্র রে করিবি ঠিয়া আগো হে বাউছর পেটি গটি করিবি আগো ই কইরে ভরি গ্রামে গ্রামে ততে বুলাউ নথিবি আরি বজাইর নাগ ধুনি গো দুতি গো যেই পঞ্চকৃষ্ণ কথা কহলে আনিও মোর মন কে গলে বলে তো ঠিক আছে সখা হ্যাঁ। এই কথা বুঝি করে কহেবা কেনতা করে 5টা কৃষ্ণ আছে কেতে কৃষ্ণ মলে কেতে কৃষ্ণ বঁচলে কেনতা ভাবরে যে সব করি রাইট এতকি মকে দরকার তোর অ্যাড্রেস আমি পুরা নেই দিলে বি চলবা আগ ব্রতুল উরজ নারী কুল রাজ শুণ রে সুমিত্রা পিরু পিতা নিরাকার সঙ্গতে বিহর যোগ মায়া দেখিবা নারী রাগ পঞ্চভাগ হেলা ব্রিজ পঞ্চভাগ হেলা ব্রিজ দুটি গো দিনে নিরাকার ভগবান শয়ন কালে କରୁଥିଲେ যেতবেলে শয়ন কালে দেখি দিছন যোগমায়াঙ্কু স্বপ্নরে যোগমায়াঙ্কর রূপ যৌবনକୁ ଦେଖିକରି প্রভু সহিনি পারলে কহিনে পারলে তাঙ্কর অঙ্গর ব্রহ্মটা স্থলিত হয়েগলা তো যেতেবেলে ব্রহ্মটা স্থলিত হয়েছিলা সে ব্রহ্মটা কেতে ভাগরে বিভক্ত হয়েছিলা কেতে ভাগরে বিভক্ত হইছিল আগরে তো যেতেবেলে তলকু ভাসিলা পঞ্চদণ্ড হইছিলা মকর রাতির কৃষ্ণ বুধবার সাতলিতা ভগ ছিলা নববালা বুধ মৎসবছ ইলা গো ও বুধ মৎসবছ ইলা ରେତ ଯେତେବେଳେ ନିରାକାର ଭଗବାନଙ୍କର ରେତ ଖସି ପଡିଲା ଖସି ପଡିଗଲା ତ ଉପରୁ ପଡବା ଲାଗି ତଲକେ 5 ଘଣ୍ଟା ଲାଗିଥିଲା 5 ଘଣ୍ଟା ଏବେ ବିମାନ ମନେ ଉଡି ଦଉଛନେ संगे ଆଉ ସେହି ବ୍ରହ୍ମଟା ଯାଇକରି ଯେତେବେଳେ ଜଳରେ ପଡି ଯାଇଛି 5 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହେଇଗଲା अच्छा अच्छा 5 ଭାଗରେ ଯେତେବେଳେ ବିଭକ୍ତ ହେଇଗଲା अच्छा तापरे ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ଥିଲା ସେ ଦିନ ଥିଲା ବୁଧବାର ଦିନ बुधवार ହଁ ହଁ ଆଉ ଯେତେବେଳେ ସେହି ବ୍ରହ୍ମଟାକୁ ପ୍ରଭୁ ନିରାକାର ଜାଣି ପାଇଲେ जानी पाइले निद्रा विभंगन देखी कत क्षण देखिले निराकार पांच भाग ब्रिज विराजुची
অন্তর্যামী পুরুষ নিরাকার জানি পাইলে তো সেই ব্রহ্মটাকে কাଣା কলে କାଣା କଲେ যা বি হো ଟିକେ ପାଞ୍ଚଟା କୃଷ୍ଣ ଜନ୍ମ ହଉଛନ୍ତି ଆଉ ସେମାନଙ୍କୁ ପାଞ୍ଚଟା କୃଷ୍ଣଙ୍କୁ ନାମକରଣ କରିଥିଲେ କିଏ ଦେଇଥିଲା ସ୍ୱୟଂ ନିରାକାର ନାରାୟଣ ନାମ ଦେଲେ କାକା ନା ବୋଲି କରି କାଣା ବୋଇଲେ আগ শ্রীকৃষ্ণ বিকৃষ্ণ কৃষ্ণ রাধে কৃষ্ণ আউ এক কৃষ্ণ চারি পঞ্চমরে জান সংসার আই মুটে কংস ভাগারি দুতি সহি বড় কর চান্দ গৌরী আচ্ছা এই প্রকারে তুমি শ্রীকৃষ্ণ বিকৃষ্ণ হরে কৃষ্ণ রাধে কৃষ্ণ এবং কৃষ্ণ ପାଞ୍ଚଟା କୃଷ୍ଣ ଜନ୍ମ ହେଲେ ସେଥି ମଧ୍ୟରୁ ଗୋଟେ କୃଷ୍ଣ ମରିଗଲେ ଗୋଟିଏ କୃଷ୍ଣ ମରିଥିଲେ ଚାରି ଗୋଟି କୃଷ୍ଣ ବର୍ତ୍ତମାନ ମଧ୍ୟ ବଞ୍ଚିଛନ୍ତି କୌରବ ଏବଂ ପାଣ୍ଡବ ମଧ୍ୟରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଯୁଦ୍ଧ କରାଇଥିଲେ ତ କୁରୁକ୍ଷେତ୍ରରେ କୌରବ ବଂଶ ନାଶ ହେଇଥିଲେ ଗାନ୍ଧାରୀ ଅଭିଶାପ ଦେଲେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ତୁମେ ଛାଇଥିଲେ ପରମ ବ୍ରହ୍ମ ରଖି ପାରିଥିଲ ମୋର ପିଲାମାନଙ୍କୁ ମୋର ସାପ୍ୟଟି ଘେନ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଯଦୁ ବଂଶ ନାଶ ହେବ ପୁଣ ଶିଆଳି ଲତା ବୃକ୍ଷ ଥିଲେ ଥିବ ସହି ଶବର ବାଣ ମାରିବ ତହିଁ ପରାଣ ଛାଡ଼ିବ ହେ ଭାବଗ୍ରାହୀ ଗାନ୍ଧାରୀ ଅଭିଶାପ ଦେଲେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଯେନ୍ତା କି ମୋର କୌରବ ବଂଶ ନାଶ କରିଛ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ପ୍ରଭୁ ଯଦୁ ବଂଶ ନାଶ ହେବା ଶିଆଳି ଲତା ବୃକ୍ଷ ଥିଲେ ତୁମେ ଶୋଇଥିବ ଜରା ଶବର ତମକୁ ମାନେ ସ୍ୱର ପିନ୍ଧି ଦେବେ ଆସିକିରି ପାଦଟା ବାଜିଯିବ ମରିଯିବ ତମେ ତ ଯେତେବେଳେ କୃଷ୍ଣ ମରିଗଲେ କୃଷ୍ଣ ତ ମରିଗଲେ ଚାରି ଜଣଙ୍କ କୃଷ୍ଣ ବଚିଲେ ସେଟା ସେ ଚାରି ଜଣ କୃଷ୍ଣ ସେ ଚାରି ଜଣ ବଚିଛନ୍ତି ହଁ ହଁ ଏଇଟା କେ ନା ଇ ଯେଉଁଠାରେ ହେଉଥାଏ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ ସେ ଜାଗାକୁ କୁହାଯାଏ ଭୁଲା ଭୁଲି ଯେତେ ଦୂର ଯାଏ গোহত্যা ব্রহ্ম হত্যা ছাড়িল যেন জায়গানে প্রহরী মণ্ডপ থেসি কলিযুগর মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র হলা 32 অক্ষরে সেই মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র সে মন্ত্রটা কেনটা ସେଟା କହିଲା ନା ରାଧା নাম বড়ে মিঠাল সজনী রাম নাম বড়ে মিঠা কৃষ্ণ আমি যেতবেলে নাম ধরসু হরে কৃষ্ণ গোটে কৃষ্ণঙ্কর না পড়লা পুনি থরে হরে কৃষ্ণ দুইটা কৃষ্ণঙ্কর না পড়লা কৃষ্ণ তিন হেলে কৃষ্ণ চার হেলে মানে চারটা কৃষ্ণঙ্কর আজ্ঞা কলিযুগে না পড়ুছি গোটে কৃষ্ণ মরিগলে ସେଥିଲାଗି ଚାରିଟା କୃଷ୍ଣଙ୍କର କେନ୍ତା କଲେ ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ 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 ରାମ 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 ହରେ ହରେ ଏହି 32 ଅକ୍ଷରେ ମହାମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ମନ୍ତ୍ର ଆଚ୍ଛା ଚାରିଟା କୃଷ୍ଣ ତ ହେଲେ ତ ଏହି ପଞ୍ଚକୃଷ୍ଣ ଜନ୍ମ କଥା କେନ୍ ପୁରାଣରେ ଅଛି କେତେ ପୃଷ୍ଠା କେତେ ନମ୍ବର କାଗଜରେ ଅଛି ପଚରାମି ବୋଲತೀನಿ ନା ସେ କଥା ପୁଣି କହିବ ଗୋ ତୋଟା ସଂଶୟ ଦେଶ ଆଗ ଯଦି ଅବିଶ୍ୱାସ ଦେଖ ହରିବଂଶ ସପ୍ତମ ଖଣ୍ଡରେ ଅଛି ତୃତୀୟ ଅଧ୍ୟାୟରେ ଗୋ ପ୍ରମାଣ ରହିଛି ଜୟଦେବ ଲେଖେ 500 ଜନି ଗୋ ପଞ୍ଚକୃଷ୍ଣ ଜନ୍ମ ତହିଁ
सखा ओ आमके गुटे पत्र आउ गुटे कथा पथरा मा जुती के हाँ हाँ वाह चिकरी बारी लोग है क्या खिगरी मिगरी ओना को खाना पचरामी दिया के बोलसन दिया अदिया के बोलसन टाइट दिया सखा अच्छा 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 सुंदर कथाटी पदरा मा सुंदर हाँ हाँ अति सुंदर हिंगु लता लवंग कढ़ी मोर प्रश्नर उत्तर कहे बुफेड़ी गो हिंगु लता लवंग कढ़ी छुआ पिला नाम बुझाई कहब गो जाई कहब मते पद कही दे बुजुड़ी के जुड़ी गो रसवती लवंग कढ़ी दूती गो तुमका दूती बोली करे के ना देथिला तमर पिला छुआ जदी पाइछ तमर पिला छुआ ना ना कान इटा पतिर ना माँ बापा ना सुना ना सर चारि जुग जन्म रे कहलो पिला छुआ पाइछ कि नहीं से पिला छुआ हमर ना काहे ना से माने काना काम करिथिले ई कथा टिके कह देखुछ पिला छ तुम्हें बिया हलो त पिला छ ए बाया कथा करे पिला छ भी 85 अच्छा को हमें पिला छ के जे मैं क्या कहि दियो तमर पिला छुआ कहि दियो आगो ई दक्षिण मरिति करितिल पिति एकासे बृंदावन रे आगो दुईटी संतान होईछि जन्म आगो ई दुईटी संतान होईछि जन्म और उद्धव जे कला कालन नर्मला मोते हेला दुईटा पिला যদি তুম মনে পড়তে নাই গুপ্ত ভাগবত দেখিব যাই गुप्त भागवत হ্যাঁ হ্যাঁ 11 অধ্যায় 72 পৃষ্ঠা 11 अध्याय 22 पृष्ठ আগো এ পদ খুঁজিলে পাইব সেঠারে সেঠারে দইতারি হেলে জয় দেব কহতিয়ারি দইতারি तुमको दूती बोली करे के ना दिथिला তুমি তো দিছিল বাবু তুই বলি और मुई दिथिनी ना तमर पिला छन ना काना बोलो করনা হেলা সুরেশ সনো এই গুলে করনা হেলা खलियो कार গুলে করনা হেলা উদ্ধব कार गोटे कना খলিও কার से माने का काम करिथिले ए मा तमर छुआ में ना सुसु मंदिर तो सुसु मंदिर जेतेबेले पांडव के वनवास चिंता चतु गुणे भरिथिले हमर पिला मने जहे दिथिले मोर पिला विवर खुली कर उद्धार करछन मोर पिला दिथिले उधार करिथिले मोर पिला मने भी मेसी छ सते के हां नहीं আর মুই বি खाली মেসি चक्र के केंद्र थिनी ना बुझ ताहले हमर दूती न सका दूती गमर घेन निबे दन तोर पादे बसुची शरण दूती गमर घेन निबे दन तोर पादे बसुची शरण तुम्हे न रखिले भासी गली जीवा मोर
সখী রাধাকু দেখিলি দেখি দেলা পেলু মোর ধৈর্য হরাইলি কালি যমুনারে সখী রাধাকু দেখিলি দেখি দেলা পেলু মোর ধৈর্য হরাইলি তুমে রখিলে ভাসি গলি জীবা মোর জীবন দুটি মোর ঘেন নিবে দন দুটি গো যধন মোর মাইকেন দেব হে গো পিলা এটা বনে কথা তুমি নেই কহবার দেখ তুমি মোর কথা নেই বলে বি মনে ইসাহাবা কে জানছি এটা ভল কথা নেই রে বাবু পরর ধন পরর সম্পত্তি তিন কোড়ে কি চুরু বাবু